बेरा नी क्यां में लागी रह सै, जिरळ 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 जिरळ। घर में दो तो छोरी रही, एक आप रही झोटा बरगी, सारा दिन काम में जिरळ जिरळ लागी रही। ए छोरी। हाँ दादी। उरै आ। कि चालियो बाल्टा ठाके? नहाऊंगी। बस और काम ए कोनी तमने तो। सुत्ती उठदी ए नहाऊंगी। 70 काम पड़े सै घर में, करवा ले, डांगर घाम में बंध रहे होंगे। दादी, मेरी मम्मी रही, मेरी चाची रही, कर लेंगी वे। हम तो स्कूल में जावां नहा के। मिम्मी, मिम्मी के हो सै मिम्मी? माँ कहा करो, मुंह भरे। आगी समझ में? लागी सै मिम्मी, मिम्मी करण। अर रही बात, सवेरे बखत तै उठ के काम करवाया करो डांगरां का। दादी, मेरे पे भैंस भूसा का काम ना बणे। अच्छा, और के बणेगा तेरे पे? घी तम खा ल्यो, दूध तम पी ल्यो, दही तम खा ल्यो, तेरे पे काम ना बणे, हैं? मैं तो किते नी ये चीज खांदी, अर घर का करवाण लाग रही दादी काम। आगले घर जाणा सै, लखण सीख ल्यो सुथरे सुथरे। वो बिटोड़ा डांगरां नै खिंडा दिया, उसने जचवाया या जाके दिन में। मेरी माँ चाची आप कर आऊंगी, ठीक सै? वो बीसीए करके न्याल करेंगी, इसा का तो इसे होंगे। दादी, क्यों सारी हाण तू इसी इसी बात करी जाया करे? हाँ, ओडो बेटी होया पाछे सारे घर का काम सीख जाया करे, तन्ने कोई और सिखाया ना। तो करण लाग रही घर का, रोटी मैं बणा लूं, सब्जी मैं बणा लूं, और के करूं इब? बस, रोटी साग में सारे घर का काम हो जा सै। दादी, पढ़ना भी जरूरी है, पढ़ाई करां हम। भगवान, या पढ़ाई नै खा लिया हम तो। के धरया इन किताबां में? क्यों, पढ़ण में है जो है। तू नहाई ना है, मन्ने भी नहाणा है। ए, दादी नै रोक ली थी, मैं तो नहाणे जाऊं थी, देख ले। नहा ले जाके। के नहा के उड़े जाओगी तम बरात में? माँ, स्कूल में जावांगे हम। इनने कोन जाणा स्कूल, स्कूल में काम कर लियो घर में। म्हारे पे ना हो काम, हमने स्कूल में जाणा है। गद्दा काट लिया ज्वार का। मैं ना काट के ल्याऊं। छोरी, ज्यादा ना बोले, के बात होगी माँ? ज्यादा ना बोले। हाँ, ए तड़के ए उठे सै अर न्यू कर दी ना सै, थोबड़े बाई रखे, माड़ी टेम तै जगा दिया करो, बेटी की जात सै। माँ, सारे काम सिखाऊं हूँ, फिर एक को लागण नकटियां के, अर किमे थोड़ी बहुत कहूँ, सोमबीर मेर लेके खड़ा हो जाए है। डंडा ठा ले, बेटी की जात सै, अंबर में छेद कर देंगी ये। माँ, कितनी कहूँ, तामी थोड़ी कहोगे, न्यू बताओ। अणके एक लागे ने, आए मान्या करो ते दादी की बेटी, सुथरी बात कहते दादी। अरे यो, ये सलवार है, ये कड़ तै आई सै, आड़े तै कोनी मिलदी ये। किसी सलवार सै, वही पहर ले हैं, वही। दादी, के कमी इनमें, बताइए एक बार। यो तरपाल का कपड़ा ले आया कौन था? तिरपाल का कोनी यो, जींस का है। फैशन नाम भी न्यारे न्यारे जाणे हैं, नहीं तो चोट्टा ने आगन कर लेंगी। आगन ना करे रो बेटी, भूंडी लागो, गल ना रखे रो। मेरे बाल माँ। मेरे धोरे बेटी घणी ना बोले, ना भिड़ा दूं पकड़ के चुटला। माँ किसी छो मारी, के बात? ठीक आ रही है, ठीक आ रही है तेरी माँ तो। ठीक है। अच्छा, या न्यू कह देखिए, यो के पहरी बैठी सै, न्यू कह हमारा फैशन सै। हाँ बेटा। हाँ माँ। बेटियां नै सै ना, कह्या करें ना, बोले पीहर में बेटी, गुदड़ लपेटी, अर सिर पर लत्ता होणा चाहिए, अर सुथरी लागै चालदी, गाम सरावै। अर ये देखिए, इनके हाल। इज्जत की बात कह तेरी माँ, फिर छोरियां को लागे एक भी। आए मधु। हाँ बाबू। दादी के कह, थोड़ा ध्यान दिया करो बेटा। देवां हाँ बाबू, हम तो ध्यान बतेरा। दादी नै तो बहाना चाहिए म्हारी सुणाण का बस। इन्हां नै कोन बेरा। कदे के ऊपर, कदे काम के ऊपर। इब स्कूल में जाणा था मन्ने, देख आड़े रोक के बैठ गई मन्ने। किधर है स्कूल में? वो थाणा में गोबर पड़्या गेरया। मार लेना लाग रही है रे। ठीक है बेटी। खुशी। सप्पड़ सी, सप्पड़ सी। इधर जैसे में ना बोल्या कर। बाबू बुलवा है। हाँ, मैं बोलूँ, मैं कोनी बोलूँ इतनी तो। ये बोलेगी, तम तो कोन बोलो। बाबू न्यू बता, पढ़न तै नाटै है, पढ़ाई नै कौन नाटै, आज के टाइम पे वो भी, पढ़ाई बिना के है, किमे भी कोनी। हाँ, ये हम कोनी पढ़ रहे, हमने घर कोनी बसा रख्या। दादी, नहीं पढ़ांगे ना, तो आड़े गोबर गेरदी रह जावांगी, ठीक सै, पढ़ लिख ली ना तो कामयाब हो जावांगे। काम क्यों है? गोबर भारी का हो सै, आगे जाके गोबर भारी करोगी। तो गोबर भारी तो कर लेंगे माँ, पढ़ना भी तो जरूरी है, जिंदगी बनानी भी जरूरी है। बेटा। अच्छा, जिंदगी थारी बनेगी, म्हारी तो पूरी सै। दुखी करेगी। ठीक सै, मैं तो नहाऊं। तैयार हो ले जाओ, नहा धो लो। अब तो भी कुआं में डूब आओ, डाक मारे उड़े। मैं तो कलेश कोन करूं, माँ रोले करे थी, जो मैंने कुछ बेटी मानो ते दादी कहना, न्यू कोटी मैं तो। ड्रेस का प्रेस कर राखी के? प्रेस हो तेरी चाची ने बूझ ले। प्रेस भी आए करेगी, हाँ? और देख ले बे। एक बात और है, समझाना माँ थोड़ी आपे कह लेगी, तू क्यों कहा? तो रोले करे थी, ये शाम ही हो रही थी माँ के। और है माँ। जिदा इसमें तो बेड़ा को पकड़ के ना, फिर न्यू माँ के से कौन हो जाएगी? हाँ। जाऊं मैं। ठीक है दादी, जाऊं मैं। हाँ, जा बेटा। ठीक सै बेटा। देखिए बेटा, जाऊं पढ़िए, किमे खाया पिया भी सै के? हाँ, रोटी खा ली। अच्छा, दाई जा, रोटी खा जाया कर। खा ली बाबू। माँ ध्यान तो वहां पर ले, खाई कोनी। खा ली। खा ली। अच्छा, दूध दाध पिया कर इसने। ना, दूध घाल दूं, सवेरे उठ, वो रख दूं एक जगह इसका तो ध्यान। हो गया मेरा पोता तो गाँव देखदी देखदी है। न्यू बिलाता तो ना पिया करदी। आज ओड हो गया, आज ओड हो गया। आज राजी होगी बस। तीसरा करूँ माँ, बतला लियो तम। ठीक सै। बेटा, हाँ माँ। देखे, बेटी की जात नै समझा के, समझाण तै ना मानै तो कामड़ी ठा ले, जिब मानै। अर रह्या स्कूलां आळा लाड, यो इब सब नै हो रह्या सै, तन्नै तन्नै कोनी। बाळकां नै आंदे जांदे देखै, निगरानी राखै, या इज्जत सोना बरगी फेर ना मिल्या करै सै। ए माँ, मन्नै के जरूरत चिंता करण की? अर जब ती तू बैठी है, इतने तो मैं चिंता करूँ कोनी। अर जुकर तू कहेगी ना, मैं न्यू करूँगा, तेरे कहे तै बाहर सूं के मैं? बेटा, मन्नै पोती भूंडी कोनी लागदी, घणी ए प्यारी लागै सै, बस डर लागै सै तो इसी इज्जत का लागै सै। आज का जमाना घणा खराब सै। अर बाळक नै संभाळ के राखै नै तो क्यां का डर कोनी रहै। अर मैं इतनी धमकाऊं खुड़काऊं सूं नै, ऊपरले मनां तै धमकाऊं सूं, अर मेरा डर रहेगा नै तो सीधी सीधी चालेंगी। ए माँ, मन्नै के बेरा कोनी, अर जे तू न्यू धमकावै है तो ये ओडर क्यूकर हो जाए, तन्नै तो पाळी है। ठीक बात सै। हाँ। तन्नै रोटी राटी खा ली बेटा? हम बाहर तै आया हूँ मैं तो इब। सारा दिन काम में लाग्या रह सै। ट्रैक्टर आळे नै कह के आया था, आज वो सोमवीर के था, अक सरडी सरडी चूंड ले, सांझ नै कढ़वा ले बाजरा। उन्नै न्यू कह दिए बहू नै, हाँ। मन्नै तो एक गिलास राबड़ी दे जाएगी। अच्छा। अर तू माड़ा चूरमा चुरवा ले, रोटी सेकण लाग री ताती ताती, खा लिए। ठीक सै। जा बेटा। फिर चूरमा तू कोनी खावै? मैं तो पाछै खा ली। तो बात सुन ले माँ, रोटी तो मैं खाऊंगा पाछै, पहले तू घाल के देगी। तू कद सुधरेगा? मैं कोनी सुधरूं, जब ती तू सै। पोत्यां कै बहू आएगी मेरे। आए जाओ बेशक, बहू आओ, अच्छे किम्मे हो, मन्नै रोटी घाल के तू ही देगी। चल, मंगा ली। ठीक सै। मैं माँ का हाथ की रोटी अच्छी लागै मेरे बेटे नै तो। कदे आदत ना छोड़ी सै, सदा ए मन्नै घाल घाल के धोरै बैठा के खुआई, तो वाए बाण पड़ रही सै। चलो मैं घाल दूंगी। बेरा ना घेर कानी कोई सी गई भी सै के ना, आड़े मटकदी हांडै सै। इसी ए तो इनकी माँ, इसी ए ये छोरी, अर बहू उनकी भी बुआ। लेटण दे थोड़ी सी बार। ओहो, सत्संग में जाएंगे। क्या बाहर ए झाड़ै लागी रहेगी सारा दिन? क्या हो गया? काम तो करना पड़ा है घर में। काम तो करना पड़ा है, मन्नै खेत आळा भी करना पड़ेगा। ऐन टेम में एक आदमी का दो दो आदमी हो रहे हैं बावली। इतने काम की टेंशन ना रख्या कर, नहा लो, पाणी घाल दूंगी आपके। नहावण का जमींदार हम दिन में पार पड़्या करेंगी। टाइम तो लाग्या लाग्या करे। ना। अर न्यू सारा दिन भाजे भाजे थोड़ी काम चल। अरे वो पवन नै कही थी मैं, उसनै वो थ्रेसर की कह के आया सै डॉक्टर आळा की, यार बाजरा कट, सिट्टी कट्ठी कर राखी है, कढ़वाणा है, बाजरा कढ़वाणा है। सुन, घणे ताते तोळे तो हो ना। मन्नै एक बात करणी थी आप तै। बता। माँ नै मधोर नै पढ़ण तै नाटै है। एक बात बताओ, हाँ। आज वे पढ़ लिख लेंगी, अपणे पायां पै खड़ी हो जाएंगी अर नौकरी लाग जाएंगी, पर वा माँ भी इसी हो जा है अर सावित्री भी इसी हो जा है। माँ तो सै पुराणा दिमाग की, भाई नै कोनी कही किमे? जेठ नै तो किमे कोनी कही। किमे कोनी कही? ना। चलो, वा बात तो मैं माँ तै करूंगा अर मैं तो भाई तै कर ल्यूंगा। तू रोटी घाल दे। चलो, आज रोटी घाल दे। चल। एक बार ट्रैक्टर आळा तै बात कर ल्यूं, कदे पहुंचे ना हो। हेलो, अरे मोनू, पहुंचा के नी तू? कदे सोमवीर बाट देखे जा तेरी। ए मेरे यार, चाला पाड़ दे, थारा भी करड़ा काम सै। दोफार नै कहण लाग्या था, सांझ होगी। तो इसके काढ़ेंगे, म्हारा कहणी पहुंच मेरे यार। हाँ, हाँ, जल्दी करिए भाई। ठीक सै। हाँ। सोमवीर। हाँ भाई। तू घर आए है? घर ए आया था। ए मेरे यार। के बात है? मैं वो ट्रैक्टर आळे तै कह दी, मैं खेत में तो सोमवीर बाट देखे तेरी। ट्रैक्टर आळा इब आया तो सूं, आके रोटी खाई सै मैं। चलो ठीक सै, रोटी खा ली तो बढ़िया करया, तो ट्रैक्टर आळा आ जाएगा। अच्छा। हाँ। उसकी बाट देख के आया था मैं। अरे, ये फोन में बात हुई है मेरी। हुई सै के? हाँ। अरे अर देख। बता, बोल्या मैं यो एक दुआड़े काढ़ के ना, तेरे कानी पहुंचूंगा। आधा घंटा बताऊं जी, 1 घंटा तो सीधा ही इनका है। या तो सही ले, झूठ तो बोलना, फिर आपां नै तो पहले पहुंचना पड़ेगा। पहले तो पूछना पड़ेगा। हाँ, न्यू कहा कि पल्ली पल्ली ले ली के? इसे खातर आया था मैं, मैं रोटी खा आवांगा, इतना आवाज कोनी और मैं पल्ली पल्ली ले आवांगा। चलो, बात ठीक सै। मैंने कोई पल्ली पल्ली कट्ठी कर रखी कि नहीं? कट्ठी कर ली। कट्ठी कर ली? हाँ। तो चल फिर चल रहे हैं खेत में। चलांगा, बात तेरी बोड़ी अभी वापस है। तेरी भाभी नै बुला ले फिर। वा के करे बूढ़ी लुगाई? हाँ, बूढ़ी नै के हो रहा है, किमे तो करेगी। तो माँ, दो तीन हाँ भाई। आ जा। अरे, के बतलाण लाग रहे? देखण यो सहमी हो रहा है मेरा। मन्नै को तेरी भाभी नै बोले, चल बोले, हाँ, वा के करे बूढ़ी नै लुगाई, देख। हाय माँ, भाई के स्यामी उतरे जचै है। अरे, या तो मेरे कोन जचै है। हैं? मैं न्यू कहूँ सूं, थारा बैठण नै भी टेम लाग जा सै के, हैं? बैठण नै टेम तो कोन लगदा माँ, फिर के करां, थोड़ा बहुत टेम काढ लिया दोनों भाई। चलो, वा तो सुथरी बात सै। अर देखे भाई, दाणे दूणे आळा रो थ्रेसर, थ्रेसर आळा कह था, सान तू मेरा आगे, किमे बन गया के वो काम? वो थ्रेसर आळा नै तो टेम लगा दिया बैठण का, वो आया कोनी। फिर वो तो फोन चाल रही इसने करके। ए, फोन। तो बात कर ली माँ उसके गेल। अच्छा। न्यू बताए के तो आड़े काट के मैं यो आधा घंटा लगेगा। तो मैंने कहा, अपनी पल्ली पाली लेके चाल पड़ा दोनों भाई। एक बात तो सै भाई। हाँ। न्यू कह यार, पुराणा आदमी जो होया करदा ने, वो सै तो पुराणा दिमाग की माँ। वो फोन पर अगला खड़्या थोड़ी दिखे है, कड़े सै। किमे झूठ बोल जाओ, आड़े खड़्या खड़्या झूठ बोल जाओ। अच्छा, फोन में न्यू बोल दे सके। और के? बता। मेरी बात सुन माँ, पांचों आंगली एक सार कोनी होंदी, सारे झूठ कोनी बोल्या रे, कोई कोई बोल्या करे। झूठ तो सारा तो कोनी बोले, मन नहीं उसमें सारा है बोले है, कोई 100 में तो एक साच बोल दे तो बोल दे, नहीं तो। अरे माँ, तने बेरा, इब सीजन का टाइम सै, ट्रैक्टर आला तड़ाफड़ी माच रही है। अरे भाई, इबका इबका धक्का लगा लियो, अगली साल देखा तमने थ्रेसर ए दुआऊंगी, या बेच की ना फसल फसल, अर किमे बाड़ी बूड़ी आले आ जाएंगे। ये बाबा ने के खर्चा सी, कदे छोरी ब्याहांगे जी, पीसे की जरूरत पड़ेगी पकौड़ी। मानदा कोनी भाई, 2 साल होई मन्ने कहंदी। देख ले माँ, मैं क्यूकर मान लूं भाई, जब तू माँ नहीं कहेगी। भाई, मैं जीऊँ सूं इतना तो मेरी ये माननी पड़ेगी। अर मरया पाछा भाई कौन सा चौधरी बनेगा, वो तमने बेरा। माँ, मेरी बात सुन, या बात तो जकराया ना करया कर तू मरेगी। हम तो न्यू कहा कि हम जीवां ने तने म्हारी माँ का ताती बाल भी नहीं लगनी चाहिए। ए बेटा, माँ बाबू के सदा रही सै किसे की। मेरी माँ तो सदा रहेगी। अच्छा। वो चौधरी की बात कही ना माँ ने, जिद याद आई, वो 1500 रुपया मांगा था कि उसके देसी माणस के। देसी माणस? देसी माणस कौन सा? सतीश। ओह, विलायती। वो दे ही गया, इन्होंने बोले, पवन ने दिए मुझे। हाँ, 1500 रुपये मांगा था। अच्छा, वो छोटू वाला के? हाँ। वो खेत में तो आवा था ना जी, मिला था गली में। अच्छा, फिर मन्ने क्यों दे, माँ ने दे ले, माँ धर ले। ले भाई, ठीक सै। ये वो नाम तो तेरा ले ही गया था, मैं तो संभलाऊं तन्ने। ना, ठीक सै फिर। तो इसने मेरा ही पल्ले की दे, अड़े तेड़े करने पड़ा, सही है। और मैं एक को न्यारे बैंक खोल रहा। इब लेके दिया जी, मैं के कन्ने खड़ा था वहाँ। न्यू बता बेटा। हाँ। दोनों भाइयां ने रोटी पानी खा ली होंगी ना? माँ, रोटी पानी खा ली और बाद बातां में टाइम खराब हो गया हमारा। वो आगे बाट देखना पाओ। अच्छा, के माड़ा सोटा भी मार लियो बीच में, कदे एक सांस लग गए रहो काम। ले, पल्ली पल्ली ठा ले, आ जा। बेच दिए ना, कि मैं करवा दी थोड़ा बहुत। ये बेटा। हाँ। कहूँ तो दिए ले। हाँ, उनका नाम लेंदे तो माड़ा मन डरे तो नहीं है तुम पे। ना, डरूं कोनी मैं किसे से भी। फिर? फिर मेरे बेटे सैं तीर वर्गे, साफ कर लेंगे। चलो, ठीक सै। कौन है? सुंदरपाल है। हाँ। आ जा। राम राम। राम राम भाई। अरे भाई, तेरी मौत सै, अच्छी बैठक, अच्छी खाट रोटी है। हुक्का तो मुंह ले मेरे लिए, लुगाई वाली होटी पीण ले। अरे लुगाई वाली बात कोनी ना, वो हुक्का सै ना, वो टूट गया। अर मैंने कही थी, सोमवीर ते बोला, मैं टाका हलवा के ले आऊंगा। लेकिन ये आओ सगनू पियो है। घूंट मार के देख ले। कोनी आंदी। कोनी आंदी, धर दे नीचे सुसरी ना, अपने की आंट लाई रही है। ये बाजरा काट लिया के? बाजरा काट के फ्री हो गए, अर इब सरसम बुआवांगे। मैं तो भाई काट लिया, अर इब सरसम की बान करवावांगे। करवावांगे के? मैं तो कहूँ करवा दे, मौका पड़्या है। अरे इब्बा भाई घाम घणा पड़े सै, इब्बा थोड़ा 5-10 दिन रुक के ना, और फिर पानी लागे, फिर बुआ जाएगी। या बात तो ठीक है सुंदरपाल, आग पड़ा है। और क्या, दोपहर में तो घणी पड़ा है, सांझ से मेरी भाई थोड़ी ठंड। सांझ से भी ठंड हो जाए है। हाँ, रात में तो जाडा लागे है, समझ। जाडा के पंखे बंद करने पड़े। हाँ, हाँ। अच्छा, न्यू बता, बालक बुलक पढ़ाई पढ़ाई करे इसके? बालक, हाँ, छोरा जा, कॉलेज में जा है। तो छोरा तो जा है, छोरी भी सै अपना तो, वो कौन जा? छोरियां ने घणी पढ़ाई के करा सुंदरपाल, क्यों खामखा टेंशन बढ़ा है? ए मेरे, तेरी भी पुरानी सोच है भाई। पुरानी सोच है? सुन मेरी बात। हाँ। छोरी सै ना, छोरियां ते घणी पढ़े सै और घर का काम करे सै, और छोरियां का ते के सै? बड़े बड़े जा कॉलेज का नाम लेके हांडे पार्कां में। मेरी बात सुने, सोच समझ के बोल्या कर किमे। छोरियां ने पढ़ाई के करेगा? कि मजिस्ट्रेट लुआओगा? अच्छा, छोरियां तने बेरा देश का कितना नाम कर रखा सै। कल्पना चावला फाइटर जेट उड़ान लगी, सेना में वह जान लगी, पुलिस में वह सै, के कोन कर दी छोरी? छोरियां तो घाट कोनी। मेरी बात सुन, सारी कल्पना चावला तो बनता रही। अरे सारी तो कोन बने, एक बन गया। हम बन जा, ठीक साड़े अपना गोबर का बारी का कर ले हैं, लागी रहे। तेरी तो ताई की ढाल सै ना, पुरानी सोच। और भाई पां की मोच आगे कोनी बढ़न दे। भाई मेरी सोच तो यही रहोगी, और तू तेरी सोच ने बदल ले और तेरी छोरी ने पढ़ा लिखा के मजिस्ट्रेट ला दे। भाई पवन, मेरी छोरी एमए में पढ़न लाग रही सै, और जो उसके कर्म होंगे ना, तो वह लाग भी जाएगी, और मैं उसकी पढ़ाई में कच्ची नहीं छोड़ूंगा, जितना ही पढ़ेगी ना, इतना पढ़ाऊंगा। भाई तू किमे बना ले, म्हारा कर्म में तो सै कोनी, म्हारा कर्म में खेती, अपनी खेती करा। यह तो सोच कोन थारी, तेरे कर्म में उरे बैठा रह, खेत में जागा नहीं, कड़ते नाश हो जाएगा भाई। कर्म करना पड़ेगा। खेत में तो जावा है सामने, ऐसी बात। कर्म बनाने ला रहे सो। यो मेरे यार, 13वीं बार ठाए खड़िया हो जाए, को आड़ पाड़ किमे कोई नहीं। भाई, सो मेरी ने समझाऊं सूं मैं, बालकां ने पढ़ा दे, पढ़ लिख के कामयाब हो जा, पायां पे खड़े हो जा, तड़के दुख कोनी पाणा पड़े ना। तमने तो भाई खेती में पा पढ़ाए सैं, बालकां ने और पढ़वाणे पड़े खेती में पा। या बात बोहळी बर समझा ली मैं इसने, पर मानदा कोनी। मेरे लिए माँ की सै ने, हाँ में हाँ राखेगा, अर वा सै पुराणी सोच की। हाँ भाई, ताई की सीख लाग रही सै तेरे। अरे सुंदरपाल, एक बात, अब माँ के स्यामी क्यूकर बोलूं रै मैं? अरे स्यामी क्यों बोलण की कसम, क्यों लठ मार, आराम तै समझा दे, न्यू कह दे माँ देख, बालक पढ़ेंगे, तड़के कामयाब होंगे, अपने घर में बढ़िया रहेगा, आमदनी होगी, नाम होगा, हैं, गाम में भाई पवन की छोरी लाग रही सै। सुंदरपाल, या बात तो तू ठीक है, फिर एक बात है, ये छोरी सारी नौकरी मिल जाए? अरे बता दी रीत, तेरे ताई मैं केरा कर रामायण गाऊं था, सारे तो डिपार्टमेंट में सै, बैंक में ये लाग गए, और डाकखाना में ये लाग जा, मिलिट्री में, पुलिस में, एयरफोर्स में, और के के गिणाऊं तने। मतलब इन नौकरी है? इन्हें भाई बेरा कोनी, आधी छोरी सै। यो भाई आप तो पढ़्या कोनी, औरां ने पढ़ण कोन दे। अरे सुंदर, बात तो ठीक है, मैं तो इतनी न्यू समझ ले सुत्या ही था, दिमाग में कोनी आ रही या बात, तो मेरे ध्यान में कोनी थी, भाई छोरी पढ़ लिख के मास्टर हाँ, तो आँख खोल ले और ताई समझा दे, और ना समझे तो भाई मैं समझा दूंगा आके ना। अरे कॉलेज में एडमिशन करवाने की और दिन बात हुई थी, एक जोटा घुली मेरी माँ मेरे साथी। बावली है वा तो, पर वा बालकां ने पढ़ाओ यार, पढ़ाई बिना तो किम्मे ए कोनी। सुंदरपाल, या बात तो ठीक है भाई, तने मेरी आँख खोल दी, और मैं है ना तेरी ताई ने कहूंगा, अक माँ बेबे और ने पढ़ा। देख, ये हुई बात है। एक बात सै चंद्रपाल, मैं तो समझा समझा छिक लिया, चलो तेरे लिए समझ में आ गई ना, वा भी ठीक सै। और के, ये भी भाई न्यू है, बालक पढ़ लिख के ना अपना कामयाब हो जाए ना, तो ठीक सै, मन्नत सै पवन काम भाई। मैं जा सूं। जाण ना कुआं में पड़ेगा, चाह बनवावांगे, चाह पी के फिर जाइए। अच्छा, तू तो घरां बैठा, मन्ने घर कौन संभालना? बावला बालक देखणे और के करे सै, खेती का देखना। अरे फिर यो घर के तेरा कोनी है? हाँ, सै तो अपना है। फिर? फिर कोई बात ना, फिर पी ले। समीर, चाह बनवा दे। चाह बनवाऊं मैं। मैं पाछी बात करे चंद्रपाल। मैं पी के आऊं भाई, यार, इब जाऊं, मन्ने सै थोड़ा काम। थोड़ी सी ले ली। ना, ना, मैं जाऊं। अरे, यो डर रहा है मन्ने बेरा। हाँ, तू आओगा ना जितने घर में। जा बे तो ठीक है। और के? ना, कोई बात नहीं, ठीक सै, जान दे ना काम सै। मैं बनवाई लाऊं चाय। तू खेत में जाया, चाह ने रहने दे। हाँ, और मैं माँ तै बात करूँगा, आज ही करूँगा बात। माँ ने समझा दिए दाऊं। तू चिंता ए ना करे, मेरे पढ़ाई बिना आज समझ में आ गई ना। हाँ। पढ़ाई बिना किमे कोनी। अरे इसने, हाँ भाई। मधु। हाँ बाबू। ए खुशी। हाँ ताऊ। उरै आओ। क्या होगा बाबू? किमे कोनी बेटी, थाम दोनों ने पढ़ना है ना? हाँ। ठीक सै, मैं थारा दोनों एडमिशन करवाऊंगा कॉलेज में। कौन सा करना है बताओ? भैणी करवा दी वैसे कॉलेज में। ठीक सै, तुम दोनों जनी भ्याणी चालो मेरे गैल। चलो। कड़े चालो? भ्याणी। क्यों? के सै भ्याणी? म्हारा दोनों एडमिशन करवाना है, पढ़ेंगी छोरी। एडमिशन करवाना सै? हाँ। पढ़ राखी सै, तेरी बुद्धि खराब होगी के? माँ, मेरी बुद्धि खराब थी और मेरी बुद्धि में अकल आई है। पढ़ लेने दे बालकां ने, क्यों दुश्मन बने है तू? अरे, तू बोले क्यूकर सै? तेरे किसी ने कान भर दिए? होश में भी सै के ना? माँ, मैं होश में सूं और जिद्दे बोलूं हूँ, दोनों छोरियां ने पढ़ण दे ना, पाप की भागी बने तू। और ऐसा पाप है, लामणी करवा ले, एक मजदूर के रुपये बचे सै। माँ। बेटो, के बात सै, माँ के स्यामी क्यों करो रहे हो? माँ के स्यामी कोनी बोलता स्याणी, मैं ठीक कहूँ, दोनों छोरी पढ़ लिख लेंगी, अपने पां पै खड़ी हो जाएंगी। तो माँ के जिद्दी क्यों ला रखी तमी? जिद्दी को लांदा, मैं तो माँ ने समझाऊं हूँ। अच्छा, तै समझाओगा माँ आड़े सी खड़ी हो जा। होगी तू भी तो समझा दिया करी ना। माँ, मैं तो समझाऊं घणी ए। आए माँ, इस बिराणी जाई ने क्यों कहे तू? मेरी सुन कान खोल के बात, जो माँ कहे ना, वा चलाई घर में आजी होगी तने। माँ की बात मोड़नी नहीं है। मेरी बात सुन ले स्याणी, माँ की मैं सारी मान लूंगा। अच्छा। फिर या बात कोनी मानूं, छोरियां ने नहीं पढ़ाओगी, छोरियां ने पढ़ाऊंगा मैं। मेरी सुनो, खेत में बाड़ी है ना, वा लटकी पड़ी सै, ठीक है सै माँ? उजाड़ होण लाग रे खेत में तो। खेत में हम ही दोनों लागी रहा हाँ, दोनों बाणे। तू थोड़ा बहुत हाथ कोन बटा देगी ये? हम कॉलेज ना चले जावां, उस बात की सुहान कोनी के थारे? एक एक किताब के कीड़े ब्या रे सैं उनमें, के देख्या करो? दादी, हाँ। थम चाहो के खेत में सारी उम्र थम रुले, अर थारे टाबर भी नुए रुले, ऐ नुए चाहो? ना, हम ही रुले ने, तो के खो दिया, सब किमे कर दिया। म्हारा उटमटी ला रहा सै के, गाँव सुथरा घर बसा रख्या, गाँव सारी चीजां ठाठ है। पहला पढ़ाई बिना सध जाया करती, इब कोनी, पढ़ाई बिना कुछ भी कोनी। ए माँ। बे, थारा भूत सवार हो रहा सै। ए माँ, तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, इन दोनों छोरियां ने पढ़ा लेण दे, किमे ना बोले तू। मैं जो चाहूँ ना, वो कर लेण दे मने। सही। मेरी भी सुन ल्यो, मेरी भी सुन ल्यो। जे इसके ठेस पुचा दी ने, तो इससे पहली मैं मरूंगी, यो काम करोगे तो तम इसके ऊपर के होगे तो। किसी बावली बात करने लग रही है तू? मैं ठीक हूँ स्याणा। के बात होगी? करड़ा काम हो गया। के तू? अरे भाई, बाबू म्हारा कॉलेज में एडमिशन करावै है, दादी अर माँ नाटै हैं, बेरा नी के हो रहा इनकै। तो भाई पढ़ लेगा, इसने कुण रोकै सै? तो भाई पढ़ण लाग रहा, हम ना पढ़ सकते? दादी, के दिक्कत सै थारै? अरे बेटा, बेटी की जात का घणा पढ़ाणा अच्छा ना हो सै। तो दादी, किमे दिक्कत कोनी, देख मैं जाऊँ भैणी, मेरे गैली चली जाया करेगी ये। अर गैल आ जाया करेंगे भाई के। बेटा, मेरी बात सुण, तेरी दादी सै या बतावै सै ना, या सुथरी बात बतावै सै, गलत करो। मेरी बात सुन, मेरी बात खुशी। हाँ। अर मधु, तम चलो, मैं एडमिशन करा के आऊँ, ये न्यू घरे जांगे। चलो बेटा। हाँ, चलो, चलो बेबे। माँ, के हो गया तेरे बेटे कै आज? हैं? बेबे, किसे नै ना किसे नै सै ना, हाँ। अर यो सिखाया सै ना, यो तो मेरे स्यामी बोल्या ए कोनी करदा कदे। हाँ, या ए तो मैं कहूँ। दादी, इसी किमे बात कोनी, मेरा बाबू के बालक सै, जो किसे की मानैगा न्यू। भाई, या तो किरलिए की ढाल बदल रहा सै यो, ना मेरे बेटा का तो मुंह में बोल कोनी जो माँ आती क्या कर दी। तेरा बहम सै यो। ये बावली बावली बात नहीं करया करे। बेटा, मैं बताऊं, देख ना, ते सर पर लत्ता पल्ला गेरे छोरी, भुंडी लागे ऑर्डर। अरे लत्ते ढंग के कोनी पहरदी। मेरी बात सुनो। हाँ। विश्वास होणे चाहिए अपणे बालकां पे, ठीक सै? के विश्वास करां बेटा? अरे मेरे गैली जागी, मैं के किते दूर जाऊं सूं, उसे कॉलेज में। के पंचायत कर राखी माँ? पंचायत है, पंचायत बोलै सै, ये तेरे बोए बिघन सै, नाश की जड़ तू ए सै। माँ, इसने के कह दिया? यो तो सही कह है। के कह दिया? नाश की जड़ तो तू ए सै, तुझे कानी तू ए लगी राख रे। दादी। क्या नासण है? करेगी घर का नाश। पढ़ण की क्या, बालक पढ़ लेंगे तो क्या हो जाएगा? ये तो कितनी क्यों बोल रहे सै तू? ए, बाप दादे ने देखी थी पढ़ाई। सै, माँ तेरा हाथ ठावदी शर्म आवे उसके तन्नै थोड़ी बहुत। चुप हो जा छोरा, ना डोगा ले आके ना तेरी टांग तोड़ दूंगी। दादी, के बोलण लाग रही है बे चाची नै तू? ठीक बोलूं सूं, अर तू भी घणा ना बोले। मेरी सुणे। सारा सर ऊपर का ठा दिया। ये जो तेरे बाबू जिद के गया है, अर ये दोनों बोलण लागे। तो सही कहा है माँ। दीदी सही कहा, हाँ, बालक पढ़ लिख लेंगे, पायां पे खड़े। ए, तू चुप हो जा, ये दांत बाहर आएंगे मेरे डाले, एक मारे तो। ये कौन माने? हाय भाभी, सत्यानाशण है, नई रीत चला दी घर में। ये तो टेम टेम के, हाँ। जो माँ कहे है ना, वो सही कह सै। माँ सही कह सै। पूरे ताई घर ने देख के सुथरी ढाल ले आई सै। ले आई सै। ले आई सै ने। हाँ। तो आगे क्या बिगाड़ेगी, न्यू बता। हाँ, हामी ऑर्डर कर दिया इसने। हाँ। हामी इसने घर ने खिंडावांगा। खिंडाओ तो कोनी, फिर तम इसकी बात तो मानो। आज को जो जमानो सै ना, पढ़ाई को सै, बालकां ने पढ़ावण की कहा सां। सोच बदलो, ठीक है। भाई, इनका समझ में कोनी सारे बदल जाओ, किते मेला मेला लाग रहा हो तो। चल, इतना मैं ले चलूंगा। अच्छा, सत्यानाशी। स्यामी क्या बोल रही थी? दीदी, आप भी समझो, टाइम बदला करे, हर चीज का टाइम हुआ है। माँ ने कदे हाथ आया था के तो स्यामी बोल के थप्पड़ खा लिया ना आज। दीदी, मैं सही कहूँ, बालकां का खातर बोलणा पड़े है। मैं तो पढ़ी कोनी, मन्ने बेरा है किसी जिंदगी है आजकल, पढ़े लिख्या की जिंदगी है। तू तो कोन पढ़ी, या पढ़ी इसके, है क्या समझ में कोनी आ रही ने। और दीदी, आपने समझणा चाहिए, अपने बालक है, आपां नहीं सोचांगे तो और कौन सोचेगा बालकां के बारे में? गोबर गेर गेर की टांट गंजी होगी, बालक पढ़ लेंगा तो कड़े आगे लिकड़ जाएगा, कामयाब होऊंगा। तामी तो कसूते अंग्रेज बन गए दोनों धणी। ये अंग्रेज कोनी, जमाने ने देख के भाभी चालणा पड़े सै। घर में फतूर मचा दिया तमने तो, मन्ने कोन बेरा ये जोड़े। घर में कड़े समझावां सां तमने। समझाओ सो हमने। एक तो स्याणा, ये कोनी समझे, इनका आँखां पे पट्टी अड़ रही है। आपां ने सोचना पड़ेगा बालकां के बारे में। अपन ये कोन समझे, पवन ने समझा दी मैं, पवन समझ गया, उसका समझ में आ गई। पवन जब काबू में सै ने, तो बालकां ने पढ़ावेगा। ठीक है, चल कहीं जाऊंगी, सुन जाएंगे दो चार इनकी। बूढ़ी लुगाई सै, जो थप्पड़ मार दियो ना, ठा दियो ना, तो फील ना मानिए, ठीक है ना? ना, माँ के बराबर सै। कोई बात नहीं। ठीक है ना, काम कर ले। आए, बढ़िया आराम तो भारी कौन था इसका? एक खासा बिल्ली की ढाल है। रेत डाल लाग रही सै। हाँ, कि चलिए झोले टांग टांग की। दादी, कॉलेज में जावां हां। और ऐसे कॉलेज, गंडासा का गद्दा पड़्या सै, चानी काट लो दोनों जनी। कॉलेज में देर हो जाएगी, हम नाम ना काटां। जब थरती एक बार न्यू कह दी, कोनी पढ़ना, तो जिद्दी ला रखी इसके। दादी, काल तो मेरा बाबू एडमिशन करवा के आया, आज तू नाटे है, क्या अच्छी बात है यार? क्या हो गया ए माँ? बाबू ने लखण कोन्या। क्या हो गया? ये देख, कड़गान फैशन कर कर की। आए बेटी, मान जाओ, ये तेरी दादी देख कद लागी थी कहने तो तमने, एक बात भी कोनी ध्यान में आता तो। कुंवारी छोरी, ये लाली लाला की घास है, इनके लखण देख लो, शहर से। माँ। तू न्यू बता, मेरा बाबू कल एडमिशन करवा के आया, रुपये लाग गए उड़े, के उन्हें खराब जान दिया? हाँ? पढ़ा नहीं। के तेरा बाबू ने कमाणे सै, तेरे दादा के छोड़े होड़े किल्ले सै, अच्छे माल पर दे दे सै, किम बोले सै, और किमे रुपया अपना, मेरी पिलसण रही, थारे पे खराब करेगा। तेरे बाबू आपा भी को रे बेटी, उसके भी कान में रखे किसे ने। उसकी बुद्धि भ्रष्ट कर दी। थाप दी कस के, जोर तो बोली इसको। या चाचड़ी डटाए कोन क्या है भी? जावांगे हम तो। कुआं पर जाओ, दोनों इकट्ठी होके पाया पूर्व बांध के जाओ। चल जाओ। बिना बात की कड़िया। बिना बात की से या? और? या ते दादी बावली हो रही बे तो। रोज का रागड़ बना रखा है कॉलेज का नाम का। रहने दे बेटा मधु, तम न्यू करो, लेट हो। ए सरपण। काट गिरा दे। सण में भी सै, बण में भी सै, नागण है। या कर ये ना सारा। चल। ये खोवेंगी ढूंढने। हाँ, ए, उरा तू, उरा। या जन कह रहा कितनी पढ़ी लिखी आ रही सै। कैसे दे रखी सै तू? दीवा से मुहाड़ी। दीदी, इतने रुपये लाग गए हैं, सही है, बालक पढ़ लेंगे तो। ले माँ। ये घर का धंधा तेरी माँ करेगी, आगे गाल दुआऊंगी ये। ए माँ। और इसा माँ। के कलेश कर रहा है? घर में नाश करके छोड़ेगा। क्या नाश कर दिया? तमने बताई कौन से या बात है? के बात बताई से? छोरियां ने ब्याणी घालण लागे, स्याणा न्यू बता तू। एक बात, के कलेश कर दिया? सारी छोरी है, छोरी, और भी दिखा सा घर में, घर में और भी किमें काम होगा। तेरी माँ की मानना मेरे कोनी। हाँ बेटा। भाड़ा ले जाना भूल गई मैं, भाड़ा दे दो। हाँ, दे दे, 5-4 हजार रुपये दे दे इसने। दे दूंगा माँ, एक बार तो रस्सी बजाओगा ना, और पसीना होगा, जी पत्ते का बेरा, ये किल्ले नुए ना जोड़े थे, मैं तेरे दादा ने, आगी समझ में? आए माँ। एक आधा रला के दिखा, ये इनके ऊपर लगाने लग रहा पीछे ही। बाबू। है सत्यानाशी। बाहर हो, हमने दे दे रुपये, बस निकल कोनी माना माँ, इतनी सो ना हो, कोनी माना अपनी। ए माँ, तो दादी से दुश्मन ना बने, तेरे ती 50 बार समझा लिया, जब पढ़ लिख के ना किमें बन गई ना, तो नाम तेरा ही रोशन होगा। लोग के कहेंगे, फलानी की पोती। ये रोज भाड़े लगा से ना, और ये फजूले खर्चे, ये एडमिशन के, मेरे पर ना देखे जांदे, मन तो दलिए खिचड़ी खा गुजारा करया से, और जिब या जमीन डटी रही से। मैं तो ए, सोमबीर से बैठक में उस पर पी ले लियो, न्यू मेरे बाबू ने कही है। सांपां का बाप तो सोमबीर से, काला मुआ। न्यू या, उस आली वो भी न्यू लगी रहे से, अर ताम या बावळे हो गए से। ताऊ बावली हो रही है, मेरी बात सुन ले, माँ ऊपर पैर बसाओ कोनी, और टेढ़ा टूट जाए, तू बीच में बोली तो। हाथ लगा के देख, हाथां ने काट दूंगी। माँ, हाथां ने काटेगी, हाथां ने काट ले, तेरे दियोड़े हैं, फिर मैंने कोई इन बालकां हाथ लो काटण लाग रही, इन बालकां तो कामयाब होण दे। तू और ये बालक और सोमबीर सारे कुएं में पड़ जाओ। आगी समझ में? घर का नाश करना से वो कर दो, और मेरे पर जिंदा जी देखा कोन जांदा भाई। बैठ जा, रो माँ, राजी होके देख, और मेरी बात सुन, पढ़ेंगी लिखेंगी, हम के तेरे दुश्मन हां माँ, सोच के देख। दुश्मन तो भुंडा हो रहा से भाई, तन्ने तो नुए कोनी, एक मेरी माँ के कसर है, थारा अच्छा ही कर दिया इसू, अच्छा ही करूंगी। माँ, सारी उम्र तेरी मानी है, इब मन्ने को तू मेरी मान के देख ले, थोड़ा टाइम से ये घणा कोनी, ये बालक पायां पे खड़े हो जाए, फिर अपनी किमे जिम्मेवारी कोनी। तै चाल रहा ना स्याणा, उस राही में तेरी मान ले तो घर तो नाश हो लेगा, मन दिक्कत भी होती। माँ, या तो इन्हें क्या बेरा कोनी, तू तो फिर भी समझदार, तन्ने मैं भी पाल्या हूँ और जोड़ करया हूँ। पाल के मैं तो दुखी पा री सूं बेटा, गूठा दे देंदी ना होंदी है, चैन पांदी। माँ। ना ये सपड़ोटी हो। ठीक से माँ ने तंग ना कराई बे। माँ। मानत कोई नहीं मांगी तू। माड़ी चाह की घूंट बना ले, ऐसा तेरी बोल दे, सापड़ ना कर दी तो। ए माँ, या पुरानी सोच बदल ले और किमें ए चाह बना उसके। सिर दुखण लग गया, जा बदल ली। माँ ने बदल लिया किते, कमरा वो सुथरी ढाल। पायां में भी चीज चाल गई। हाँ। के बड़ गया अपने ढूंढ में? अपने ढूंढ में बड़ गया, सपड़ोटिया यो कोनी के, टिंगर सत्यानाशी सोमबीर। या इसकी बैठक ने आऊ से। सोमबीर कोनी, सोमबीर की बहू के कान भरोड़े पाऊंगे। ठीक है। हाँ। या किरड़िए भर गमू की से, या माड़ी ना से। या दे आ, ये भी सुने से, इब ना कर दिया जिक्र उनका के, कदे माँ ने रोले करवा दे। देख क्यूकर मुंह आगे पाछा करा लोबा बरगा। डंकणी से डंकणी। बड़ा दत्ता ले करम में धरी थी आ। इसा दिन चाव लगाए थे, टिंगर सारी इसकी मानना से। सारी। और मेरी देख तार बेटा एक भी कोन माना वा। तेरा आगे भी नु कहा, हड्डी तुड़वाओगी के? ये तू है काम की कोनी। मैं क्या तो कोनी, मैं के कौन नु बता। तेरा सुसरा से ना, हाँ। न्यू इशारा पर नाच्या करदा, आंख्यां का इशारा तो फेर फेर भाज भाज काम करया करदा। और आगे? हाँ, और तन्ने तो डटना है ना, हर है। यो तेरा बरगा जाम रहा है, कड़ियारा। तेरा रूप कोन छोड़ा कहीं ना एक भी। तो डरे क्यों से इतनी? तो मैं सच्ची डरूं, मैं तेरा भी डर लगे, मार तेरे बेटा का भी डर लगे, मन तो के करूं मैं? बात तो हाथा में तो लेकर जाएगी ना, हाँ। अच्छा रोई जाइए, इन टिंगरिया ने इतनी छूट दे रखी से, या तेरी कमी से, यो पवन तेरे ते क्यों ना डरदा? मेरा दादा दो भरोटे तड़के सुधे घास के लिए आया करदा, तो वो और देखे लामणी करया करदा, और मैं तो खेत में एक दिन भी ना गई। वो पैतरा बता दे मन्ने, मैं भी चला लूं, मेला चल गया तो मेरा भी जिंदगी समझा लाग रही, क्यों नाश करने लाग रही ना अड्डा का? अच्छा। इसी सुतरी ले आई थी कदे तो मैं। फिर के करूं तो माँ, मेरे तो हड्डा नाश हो लिया और भी होगा, ज्यादा बोलूंगी तो तोड़ के खाट में बिठाओगा, मन तो सब तो लग है। मैं उरे ही सूं, तेरे तो हाथ क्या लगा देगा? फिर शामी हो लियूं। हाँ, हो ले, के डर से इसका, इसे की भी के कदर करे, जिबे मेरी मानदा, तेरी मानदा। ठीक है माँ। कदर का लायक होना है, उसकी करया करे, इसा इसका बाप था। मेरी तो जिंदगी खराब होगी माँ, तैं मेरे ससुर ने न्यू रख्या आंगलियां पर, मेरी कहड़ी कोन माने हो, मेरी तो कोई जिंदगी कोनी हूँ देखे तो। मैं तो कहूँ सो ना, रोण की जरूरत कोनी। आज का श्यामी हो ले, आज पहले काम खींच की, आज खेत में काढ़ी रखा कर इस तरह ना। मन तो दौड़ का ही जा बात बात पर। रोण की जरूरत ना सै, रोया तो इनका किम्मे ना, इनका सर होगा। चा पी ले, मन्नै बता दी न्यू करीब। ठीक सै? ठीक सै। चा भी देखिए किसी ल्याई सै। चा पी ले, माड़ी बार सत्संग में चालांगे। अर मंदिर में सत्संग होण लाग रहा सै। बेरा पड़ जा तो बेटा तो उड़े तो ठा लिया होगा। भोला का मंदिर में सत्संग हो सै। हाँ। मेरे धोरै रहेगी, ठा लिया होगा के न्यू ठा लिया होगा। हे, दो चार रापटे लाग जाए, पाछा छुटाई जाइए, तू पिटे लूंगी जिदे। मैं बात कर लूंगी पहले। दादी, ठीक सै। क्यों वाली बात सिखाओ हो? एक तो या दादी भी कहण लागी। क्या लेगी किम्मे, इब दादी होगी मैं, हैं? हैं? इब तो माँ थी, थोड़े दिन में तलाकण कहण लाग जाइए। म्हारे फर्ज कोनी निभाते ताम। एक भी फर्ज कोनी निभाते, क्यों करना? नाश करण लाग। मेरा जी तो ऐसा करे सै, वाह, नाली सै ना, है तो उसमें का काढ लिया उसने। दीदी, तन्ने सिखावे है या कुछ कोनी बात बढ़िया सिखांदी। और सारी इसकी ना मान्या करो थमी। ओहो। आए, माँ जाई थी के, 30 साल हो गए मन्नै आई ने। आए। इतना ही गलत कोनी सिखाई मन्नै ने। वो डोगा कड़े धरे आई तू? डोगा वो धरया कूण में। री फीस तोड़ दूंगी, भीतर ना बड़ जा। मैं ससुराली बैठक में पड़िया सो तो। चली जा। अच्छी बात नहीं है। है तो या मन्नै सिखा भी काल का ग्यागू। ऐ में के बड़ गया, या करवाओ, नारद या नचवाओ, वाह। कह्या करे ना, बोला जिसी चौखट थी उसे एक बार चढ़ गए। सोमबीर तो कदे का निर्भाग था, हैं? ऊपर तो या भी सी आगी। हो गया जुगाड़ बढ़िया दोनों। हाँ, माँ, देखिए, सकला पर लाग जाएगी। अपना घर देख के सुथरी ढाल चाल्या करता है। और इसका आंदी दे पाड़ती वाले किसे गुंडे करे हैं लुगाई ने। या नागण खतरनाक आ गया अपने। छोरी भी श्यामी बोलने लगी। सारा सबके निश्चय न खो दिया। देखां किमे न किमे जुगाड़, डरण आली मैं भी ना सूं। तू तो कोन डरे, मन्नै तो डर लागे है माँ। कोन डरण की जरूरत। अबे पवन, चाय बनवा ले। अरे सुणै है के? कड़ै बड़ गई है? सुणै कोनी? के कह था? के कहूं था, सुणै कोनी तन्नै? एक जोटा और के मर्द ने। फिर इतना ऊंचा क्या तो बोल रहा, हल्का बोल्या करे। ऊंचा भी नहीं बोलूं, एक जोटा भोंक तन्नै मन्नै। अरे चाय घूंट बना ले, चाय घूंट बना ले। तेरे बाबू है ना, तेरी माँ के स्यामी कदे कोनी बोल्या, और तू मेरे स्यामी ना बोल्या कर स्यामी। तू मेरा बाबू बनेगी बे। फालतू बात नहीं। तेरी माँ वाली पैड़ी पे चलूंगी मैं इब। अच्छा, मेरी माँ वाली पैड़ी चलेगी? तेरी माँ मरिया पाछे मैं कोन बन जाई बडेरी? घर तो मन्नै चलाना है। तो बडेरी बनना रह दे, चाय घूंट बना ले, घणी सलाह ना दिया कर। मेरे कन कोन बना चा। कदे बना ले। छोरियां ने कह दे, वो बना लेंगी, अब बहू रही। मैं तन्ने के कहूँ, कदे बना ले, तेरे तो देवते ही बनाओगे। हैं? न्यू के सोचा है? सोचू के हूँ मैं तो। ये गुण मुण गुण करने रहने दे, और चाय घूंट बना ले, नहीं ना ढाई खड़ताल सी बात भी पाओगी। ये तो कोई मानना मानू कथी दबड़ कर दिए। मैं के कहूँ? हाँ। चाय घूंट बना ले, आगे ना हो के ना, आखिर में तुहार लेगी। बनाऊँ हूँ। बनाऊँ हूँ। एक जोटा सोच है, यह चौधरी के फार्म भरा है, आज तक काल होगी। तेरी माँ बडेरी है, मैं आगा बडेरी बनूंगी, तन्ने बना दूंगा बडेरी। समझ में कोनी आओगी। देखिए ना, तावल करे। देख के बनी आज चोखा, मैं तो चुप रहगी, ना तो थाप लागा रे कदे। सावित्री। हाँ माँ। के करण लाग रही सै? थारे बेटा का तो चाय बनाऊं हूँ। एक कप मेरी भी बना लिए। बना दूंगी। हाय माँ, तू न्यू कथी दबड़का के लिया करे। मैं बोली थारे बेटे ने, मैं बोली, माँ स्यामी ना बोले मेरे घणा, इतना ऊंचा ना बोले। न्यू बोल्या, हाड तोड़ के धर दूंगा, बोले, आ सामने कोन पाओगा कोई। फिर तै डर गई? डर गई कड़े, मैं स्यामी बोली, आ फिर मेरे न्यू होगी, और फिर तै के करी? तै न्यू कथी बोली, ताप मारा तो मैं आ जाऊंगी, माड़े सूं, तू भीतर जा बड़ी। मैं तो भूल गई। हाँ। अबे तैं के मार खा दी, तू कोई कमजोर थोड़ी है ससुर। हाँ, बा, ढाई काचरी खिंडा दे, मन तो दीद्या ते डर लागे, उसका न्यू घुरे काटा जी दे। ए, बावली ये रहेगी। एक दिन तगड़ी सी स्यामी हो लेगी ना, हाँ। तो वो अपन डर जाएगा, इसा माजना ना से इसका, इसा इसका बाप था। हम्बे कोनी, न्यू काट के जल्दी न्यू जा सको नी, बनाऊं तन चौधरण ने। मैं तो खेंच दिए वे, माँ के करूं। तेरे कोनी बस की बात, ठीक से, खाई जा डांट, और पड़ी रह, और न्यू ये करेगी ना, हाँ। अड़ोथे भी प्या होगा, वो भी खा लिए। न्यू कर। अड़ोथा तो डरदी आई सूं। बना लेता, मन्ने भी दे दिए। ये धो के ले आऊंगी पहली। ओली में बैठी सूं मैं, उड़ाई लिए ये। अच्छा। वाह, ए वाह। शेर जितनी देही ले रही से, और जहर कह दी मेरे कन। मेरे तो घणा ठाडा था तेरा सुसरा, और मैं तो वो देख सी सूं कदे की है। और एक बार आंख में काट देंदी ना, दराती ठा के खेत में राह राह लिया करता, न्यू भी ना बूझ्या करता, हाँ के काम करणा सै। अर सबेर पहर चा बणाया करता 4 बजे। बावली, किसी ए भी कोई नी। के कहती माँ? सवेरे 4 बजे तेरा सुसरा चा बणा के मेरे गाभ्यां में दिया करता। हे माँ, मेरे तो करम फूट गए अर मैं तो घणी कोशिश करी अर मैंने सोची माँ इसने भी दबड़का के न तू काम करवा, काम कड़ै। मैं तो डरदी मुँह खींचदी माँ, करूँ के? मैं तेरे गाल नू आख्यां तै ना डरी। तो? मैं तो कहती 6 महीने तन जा करदी, आ लगा हाथ, मैं देखूंगी तने। थापड़ लगे। हाँ, हाथ में उसकी हिम्मत करे थी। के करण लागी? आऊं सूं। इब रोले करवाओगी माँ तुम। के बिजली पड़ै है? बण जागी चा। ये पौली में ले आइए मेरी भी। आवैगा जिब्बे आग बगांदा आवैगा थोबड़ा तै। ढंग तै बोल लिया कर बहू ना। या पहली पड़ी है ठंडी। क्या बढ़ रही, एक जोटा है चाय घूंट खातर। हाँ रे। हाँ माँ। तेरे पांतड़ा के आ गया भाई? बोले के तो किमे पा गया और के राण का जान गेड़ा आ गया। तेरे मतलब वहाँ बन रही सै। के हो गया मनीषा, के कर दिया? तू न्यू बता, तू सारी हाण इस बहू ने खाऊ पाळू क्यों रख्या करे भाई? माँ, मन्ने के खाऊं पाळू कर दिया? अरे एक बात बता, खाऊं पाळू नहीं बोलूं तो के बोलूं? स्यामी बोला या? स्यामी बोला सै। अरे इसका मुंह में जबान कोनी, तेरा सूधी बहू आगी, जिब तने बात आम सै। तंग करण ने मैंने किमे कोनी कहा, मैंने चाय घूंट कही थी, न्यू बोली मैं बनाऊंगी, मैं ना तेरा बाबू बनावेगा मखा। अच्छा, इसका बाबू तेरा किमे ना लागदा? बोलण तै पहले किमे तो सोच लिया करे। तो वा कौन सोचे ने? गलती तो मेरा ही तो हो रही है, जो मेरी पसंद की बहू ले आई, इसी सुथरी तरह सब भूंडा का है। अच्छा, हाँ। भूंडा मैं हूँ। और के सै तू, तेरी जबान भी भूंडी, तू भी भूंडा। कदे तो राजी बोल पड़या करे, हैं? लुगाई ने सारी हाण नू बोले है, माजना मारे, उसका दिल पे के गुजरे सै? माँ तन्ने कोनी बेरा ने, घणी सर पे बैठाड़ी दुखी करेगी। आ ठीक को हूँ मैं, तू भी सर पे ना बैठा के ने। अच्छा, ये भी सर पे बैठाण जोगी रह रही सै, ना टूट जाएगी, बैठा ना लिए। मैं तो को बैठाऊं ने, मैं तो सट्टा घेर लूंगा, जो स्यामी बोलेगी तो। तू रहण दे, क्यों तेरी जात माजी ने तरवा की डट जाएगा, अपनी औकात सर बैठ जाणा चाहिए माणस ने। माँ मेरी बात सुन, तू चाहे किमे कह ले। तेरे तै कमजोर कोनी वा। मैं के कहूँ, तू चाहे किमे कह ले, इसकी सुणू कोनी एक। अब वा तेरी सुणी जागी रे। सुणना पड़ेगा, उन्ने ब्याह रखी है मेरे। एक कुदड़का मार की जब पीहर बैठ गई, तेरी आंख लिकड़ आऊंगी बारणे। उन्ने कह दिए, न्यू कह तेरा घर आ भी चली जा, कौन ओटेगा बुढ़ापा में उन्ने? अच्छा, सब किमे सै उसका? फिर सै तो, सब किमे, सब को लगा लिया फद्दू सौदा। बाबू। हाँ, राहुल। दादी। हाँ भाई। के लड़ाई वाले काम करे राखे? मैं कोई अरे भाई, यो बेरा ना कद समझेगा, कद माणस बनेगा, इसका समझ में कोनी आंदी। तेरी माँ का मारण भाजै सै इस उम्र में यो। तो इसे काम करेगी तो मारने भाजेगा। ओ, यो बेटा देख ले, के जोर की शिक्षा दे सै बाप ने। के बात होगी दादी? बात के होगी बेटा, सारी हाण तेरा बाप तेरी माँ का मारण भाजै सै, ये अच्छी बात सै इस उम्र में? बाबू, ये गलत बात है थारी, क्यां तै मारो मेरी माँ के? एक बार तेरी माँ काम में इसे करे है। एक बार तो मन्ने उसती न्यू कही चाय घूंट बना ले, पट दे बनाई क्यों ले? अड़ा चौधरी के फार्म भरण लागी, बोले मैं चाय बनाई लेंगी, न्यू बता कौन बनाई लेगा? बेटा, सारा दिन घर में काम कर ले सै, कह तो डांगर बंध रे, चानी काटणा, एकदम तो खेत खेत का करो सो, अरे इतने आदमियां की रोटी पुचाणी खेतां में। दादी, मन्ने कोई मतलब कोनी। बाबू, मन्ने वो फार्म भर के आणा, 5000 रुपये चाहिए। दे दे 5000 रुपये तेरे पोते ने। मैं क्यों दे दूं? घर तो तू खराब करण लाग रहा सै, खत्म तो तन्ने कर दिया, रुपये ढोण लाग रहा सै तू। ये तो चौधर ते थी दे दी, उड़ाओ कितने? उड़ाण की बात कोनी माँ, मैं तो काम सिरे बरतूं हूँ। ये भी न्यू बता, फुट्टे फार्म फॉर्म नहीं भरेगा तो नौकरी क्यूकर लागेगा? ठीक सै, ठीक सै। तू सै, और वो तेरे ते भी गया गुजरया सै, सोमवीर, उसका जमा ए करड़ा काम हो रहा। 6000 रुपये हैं, और ये 1000 मन्ने राख ले, पाँच तू ले ले, ठीक सै? करो मौज। अच्छे ठाठ करके न छोड़ के मरया है तो बुढ़ड़ा थारे खातर है। ए माँ, दुनिया करे अपनी औलाद खातर, और मेरी बात सुन लो, उस खेत में दिन रात कमावां हां, घोळां हां, जिद्दे किमे हो सै। के करेगा औलाद खातर? तै के करेगा? तो आग लगाण लाग रहा इनकी पढ़ाइयां पर रुपया ने। मैं तो, हमने तो जोड़या और तू उड़ाण लाग रहा। पढ़ाई पे तो खर्चा लागेगा। अरे माँ, ये पुरानी सोच ने बदल ले, ये दुनिया चांद पर जा रही है, और तू उड़े ही बैठी है खाड़ अभी सीढ़ी लगा के चले जा, और ना तना कोई हमका वो छोटड़ी बहू पुचा देगी। क्यों? उसने घर में सारे पाड़ तिवाड़े करा राखे सै, पहले थोबड़े की, सोमवीर ने सिखा की, वो इसा कर दिया, ढंग से माँ कोनी कहंदा, इसा तू बना दिया, सारे पाड़ तिवाड़े नाश तो उससे न करा के। ए माँ, वो बालक ने क्यों कहा करे, वो तने के कहा बेचारी, सारा दिन घर का काम करे, और तन्ने बैठी नै न्यू कोनी कहंदी माँ उठ ले, अर फिर भी तू उसके गैल पड़ी। कह तो घणी ए दे, करूँ कोनी मैं किमे भी। अर रही दूसरी बात, वा नाश की जड़ आ री सै, जिस दिन तै वा बड़ी सै ना, उस दिन तै उसने घर में पाड़ तिवारे करवा दिए अर मेरी कदर कम करवा दी। वा तन्ने बेरा नी इतनी आच्छी क्यूँ लागै सै? ए माँ, आच्छी लागण की बात तो या है, अक जिसी मेरी मधु है ना, इसी वा बहू सै। दूसरी बात, वा ठीक बात कहै, गलत बात का तो साथी मैं भी कोनी ना। जो बात कहै, वा अक्सर की कहै। हाँ बेटा, सारी माँ गलत कहूँ सूं, तू बड़ा चौधरी जाम दिया मन्ने, तू संभाल ले सारा चार्ज। माँ, गलत तू भी कोनी कहंदी, बस तेरी सोच पुराणी है, वा बदलण की जरूरत है, नहीं तो तू घर बसाण के काम करे सै, मैं न्यू कोनी कहंदा तू घर उजाड़ण के काम करे है। फिर बस एक बात है, जो आज तै 20 साल पहले काम होया करते, वे आज क्यूकर होंगे? वही तो आदमी सै, वही लुगाई सै, वही बालक सै, वही खान पान सै, फर्क इतना सै। अब खाणिये तो वो खान पुराणा खांदे कोनी, हैं? इब आले पुराणा खान पान कोनी खां, इब आली सोच अर पहली सोच। एक बात घड़ राखी सै, उनकी सोच न्यू थी, इनकी न्यू थी। अरे के कमी थी उन आदमियां में? पहला जमाना घणा बढ़िया था, सारी तो लुगाई बसी बैठी, हैं? अर सारा बढ़िया खान पान था, ना ए बीमारी थी। अर ईब खा लो पिज्जे। ए माँ, तू इतना सो ना ठा कर, क्यों इतना थूक बेलो है, सर में दर्द हो जाएगा। और ऐसा मेरा तो अच्छा, सुखा सै। देख, चा पीओगी ना? पीऊंगी चा तो। हाँ, तो आड़े मंगा लूं, तेरी भी मेरी ना भी। मैं तो पौड़ी में जाके लेटूंगी। हाँ, मन्ने बेरा तू, सुने थारे प्रचार। मन्ने बेरा दूध फालतू गिरवाओगी तू। सांझ नै राबड़ी बनाई थी, तड़कै एक गिलास राबड़ी का दिया था। अरे खुशी, लेट हो गया आज तो। आए, यो दोफारा हो रहा, तम इब आई सो। तो दादी, जिस टाइम कॉलेज की छुट्टी होगी, जब ए तो आवांगे। ये छुट्टी का क्या मतलब सै? जाओ और सवेरे एक बार हांड के कॉलेज में उल्टी आ जाया करो। दादी, क्लास भी लाग गए उठे। हाँ, हांडण कोन जांदे, उड़ै पढ़ण जावां हां। तो बेबे, वो जानती तो कोई ना पढ़ावे, के टाइम हो रहा सै? 3 ही तो बज रहे हैं। ओ, 3 बज गए, माँ तो मैं खाली 2-2:30 बजे होंगे। फिर 3 बजे तै उड़ै बैठी रहो सो। तो दादी, कॉलेज तै लिकड़े 1 बजे, उड़ै बस ए कोनी आई, 1 घंटा तो बस की बाट देखी सै। अरे जिब्बे तो नाटूं थी, भियानी में ना जाओ। तो और कित जावां, अलग तो भियानी ए पड़ा अपने। है क्यों टक्कर मार दी, हांडो सो, जाओ, खा लो कोई टीकड़ा। दादी, हांडो तुम। तेरे गैल तो ना हम सुबेरे जावां जब भी तन्ने यही जबान लड़ानी म्हारे गैल, अर आवां जब भी। फालतू ना बोल्या करो, अच्छा? फालतू बोलते भी कोनी। और सुणे, दूध ना ले लियो कोई सी भी, राबड़ी पड़ी सै वा खा लियो। क्यों, मैं तो दूध पीऊंगी, ये भी पीऊंगी दूध। सपण सी, सपण सी, दीखदा भी कोनी खाया बड़ा। तू हमने देख कर राजी कोनी, ठीक सै? मैं तो जमा भी कोनी, मर जाओ ना फिर। क्यों मर जावां? तू मर जा घर। खा ले गोली गाली। नहीं मरांगे, आ तेरी छाती पर न्यू मूंग दलांगे। किम्मे कोन दलोगी, मैं दे दूंगी सुत्तिया गुट्ठा। यार भाग औलाद। सुणे के? खेत में जाके आऊं सूं मैं। खेत में जाओ। हाँ। चाचा। हाँ भाई। हमने 2000 रुपये चाहिए थे, वो है ना बैंक के फार्म लिकड़ रहे हैं, वो भरने हैं। फार्म लिकड़ रहे हैं? हाँ। बहुत बढ़िया बेटा। मन लगा के, हैं? दे दो फिर। इन खातर कमावां सां। अच्छी बात करे सै। ए फूड़ी, या झाड़ू न्यू धरया करे, ठा इन्ने। ले। के करण लाग रहा है? रुपये दिए माँ। बेटा, हाँ। ये तूड़ी की ढाल रपिये बरतण लाग रे। अरे किमे तो सोच रहे हो, बड़ी मेहनत के पीसे हो सैं। दादी, बैंक के फार्म लिकड़ रहे हैं, वे भर के आवांगे हम दोनों, फिर नौकरी लाग जाएंगी। हाँ। तूड़ी की ढाल कोनी, हिसाब हिसाब का बरतें छोरी। तै तो के मानै सै, तै तो कदे का था ना सर इस नशे रहेगा, तेरे समझ में कोनी आवे, अरे ये सपन या आगी। माँ, फार्म लिकड़ रहे हैं और आप आशीर्वाद दो इन्हें कि नौकरी लाग जाए। हाँ, आशीर्वाद दे, आशीर्वाद बरसै सै, जिस दिन तै तू बड़ी थी इस घर में। दादी, किसे दिन ठंड तै बोल लिया कर, 24 घंटे खाओ पाड़ू रह तू। दादी ठंडी कोन रह एक में बुझ जाएगी। बुझ जाएगी। मर मिठा। ये तो थप्पड़ थप्पड़ दिखा जाणे सै, और भी किमे। क्यों? फांसी तोड़ूं सूं मैं, ये उधर होए कोनी अरे। आए दादी, तू न्यू बता, तन्ने हम आच्छी कोन लागदी के? ये फजूले खर्चे करता कौन अच्छा लागेगा? फिजूले कोन दादी, मेहनत करांगे हम, नौकरी लागांगे, जिंदगी सफल हो जाएगी। ठीक सै बेबे, रुपये करोगे, वो करोगे। रुपये बरतो ना बेटो, वो दादी ने अच्छो कोन लागे। और बाद में मेरे रुपये मिले भी के? तम फार्म भर आओ, लेट ना हो जाओ। जाओ, तम जाओ। ठीक सै ने? ठीक है बेटा, तम जाइयो। अगर देख ले। हाँ। ठीक है, छोटड़ी तो जमा ए सपण सी। ये तो क्यों बालकां के गले लागी रहे सै सारी हाण? अरे ये बेटी की जात सै, मैं देखूंगी आज, कड़े जा सै ये कड़े ना सै। तू गेल जागी? हाँ। चाला करे सै बुढ़ली। माँ तो बोली हो रही है। बोली के जमा सठी आएगी। चल ठीक सै, तू कर ले तेरा काम जो करे है। भीतर का ही रह रहा, आड़े का तो खत्म हो गया। मैं जाके आऊँ सूं, खेत में है। बाबू, हाँ, सोण लाग रहे हो? हाँ, सोऊं। उरा आ रे तू। उरा, बैठ। हाँ बाबू। कड़ै हांडै तू? किते ना बाबू, बाजार जा रहा था। बाजार में जा रहा था, वो बात तो ठीक सै। फिर न्यू बताओ, तू फार्म भर के आया था, उसका के रहा तेरा? बाबू, वो तो कैंसिल हो गया था। कैंसिल हो गया? हाँ। फिर तन्नै बताई भी कोनी बाबू, पेपर वो कैंसिल हो गया मेरा। तो बाबू, ये कैंसिल हो गया तो बताणा के लागे था? तो बेरा तो लागे। तीन चार भरे ना फार्म, सारे कैंसिल होए मेरे तो। बेरा ना किस्मत में के सै। कोई बात ना, और भर लिए फार्म, कैंसिल नहीं होंदे रहा करें। ठीक सै ना? एक साल हो गया भरते भरते, रपिये थारे रपिये लागण लाग रहे हैं। कोई बात नहीं, रपिये तो हाथ का मैल सै, लाग जाएंगे, जिदन लाग जाए उदन पूरे हो जाएंगे, है ना? हाँ, या तो सही है बाबू। ठीक सै, किमे रोटी पाणी खा ले जा। ठीक। अगले काम। तो रखो, बात तो बताइए करा बेचारा, के करा, करम दो लाठी आगे चल रहा है। कोई ना कदे ना कदे भगवान सुनेगा इसकी भी। कोई ना और फार्म भर लेगा। पवन। सुंदरपाल। हाँ, किसी उबासी मारण लाग? उबासी के, मैं लोट रहा था, और छोरा आ गया तो खड़ा हो लिया मैं। न्यू कहूँ था, तेरा छोरा के रहा? छोरा अपना तो लग गया। लग गया? नेवी में, और के? तन्नै बेरा है कोनी? अरे वाह, बात तो तू ठीक कह, लग गया। हाँ। फिर म्हारा न्यू का पेपर कैंसिल हो गया। क्यां का पेपर कैंसिल होता, बावला है? कोई पेपर कैंसिल कोनी है, छोरे घणे लागे सैं। तो म्हारा न्यू के कह, बोला कैंसिल हो गया। तेरा आला तो भाई बोल रहा झूठ है, वो प्रदीप बतावै था मन्नै, तेरे पर तो ले जा रुपये। हाँ। और उड़ै पार्कां में सिनेमा देखदा हांडै सै, वो जाए कोनी पेपर देण। साची कह सुंदरपाल? और साची कहूँ सूं, ना पढ़ना लग गया, मैं के झूठ बोलूँ यार तेरे आगे? बात तो ठीक है भाई। हैं? ले, आज खबर लूंगा उसकी मैं। तू तेरी सुणा, तू क्यूकर आया? करड़ा करे, मैं तो मिलण आ गया था, मैं कई दिन हो गए भाई, पवन नै बूझ आवां, के ढंग सै तबीयत पाणी, बालक बुलक के ढंग सै, ठीक सै के, घर परिवार। एक काम कर ले, तू आ तो रहा है। हाँ। आ जा, रूबरू हो जावांगे। हाँ, चाले। मेरा कद के बेरा भी कह दे, मैं गया था, सुंदरपाल झूठ बोला, तो स्यामी वा क्यूकर बोल देगा। हाँ, चाले। आ जा। मैं कह दूंगा, बोल। चाले। राहुल है? हाँ बाबू। खड़ा हो रहा तू। खड़ा रह। राम राम तो। राम राम। हाँ बाबू। हाँ। के कहो थे? के रहा तेरा पेपर वाला? पेपर वाला बाबू, ये बताया तो था, कैंसिल हो गए मेरे। कैंसिल हो गया? हाँ। सच्ची कह है? सच्ची कहूँ बाबू। मारा क्या था बाबू? झूठ बोल रहा है? झूठ क्यां तै बोलूंगा मैं? सुंदरपाल, बताइए रे। अरे राहुल, कौन सा पेपर कैंसिल हो गया? तन्नै फार्म ए कोनी भरे। अरे। तेरा बापू बाहर रपिये ले जांदा और उड़ै फूक आंदा। क्यों मारण लाग रहा सै छोरे कै, कसाई? माँ, मारण के काम कर राखे इसनै। के काम कर राखे सैं? मेरे पर रपिये लेके नै और उड़ै पार्क में बैठ के आओ, फार्म भी कोनी भरे इसनै। हाँ, फार्म में पढ़ै सै मेरा बेटा रात दिन। ये सुंदरपाल झूठ बोल रहा है, इन्नै बूझ। पढ़ा तो म्हारा छोरा लाग गया, और यो रह गया। तो फालतू ना बोलै। बकवास करे बीच में हाथ ले। मुंह में घालण हो रहा है। मुंह में कोनी घालता माँ, मैं ठीक कहूँ हूँ। हाँ बेटा, ये इतने रुपये लेके जाया करता तू, पढ़्या करता ना? पढ़्या करता दादी, फार्म भी भरया था मन्नै। खो दूंगा, दे बकवास करता हो, मेरे कन देखो पर ने। झूठ बोला ना? देखा कोनी भी हो, ये कसूर में सै ना, बताओ कौन रहा, बोलो कोनी। अरे तो के आग लगाण आ गया हमारे घर में? रे भाई, तू रहण दे, तन्नै तो नाश कर राख्या सै, तेरी पुराणी सोच सै, तू बालकां नै आगे कोनी बढ़ण दे, सबकै नाथ घाल राखी तन्नै। तो यो मारे नाटै थी। हैं? या इस छोरे छोरे की मेर करे और छोरियां नै या घालै कोनी, या के न्याल कर दिया इसनै? छोरा देखे, रात दिन पढ़ै सै, मैं रात नै उठूं ना, जी पढ़दा ए पावै सै मन्नै यो। माँ, तन्नै कोनी बेरा, मन्नै आज बेरा पट्या सै। इसा छोरा नौकरी लाग गया, अपना वाला क्यों रह गया? हाँ बेटा, तू भी लग गया। न्यू थी के ये बात। ले। हैं? तै क्यां तै कोनी लग गया बेटा, फिर इस आला के घणा पढ़्या करदा, तू भी तो पढ़्या करदा। इस आला तो पढ़्या करदा, यो पढ़्या ए कोनी करदा। यो केड़ा पार्कां में बैठ के चाट पकौड़े खाए घरां आया करदा। घरां तो स्याणा खूब पढ़्या करदा, सारा दिन किताब और कापी धोरै रखा। तन्नै के बेरा पढ़्या करदा ना पढ़्या, धोळा अक्षर भैंस बराबर। तम कदे पढ़े तो आए कोनी। तन्नै हाथ में कापी ले दी के, तेरे ना पढ़ा है यो? ये तो निरा आवारा हांडै सै उड़ै, पढ़ा तो कामयाब हो जा रे। हाँ बेटा, के कहिए? गलती होगी माँ। मेरी बात सुण, जो चीज मांगी वो दी ना तेरे ती? दी बाबू। अर माँ तो ऊपर होके दी, नाट्या करदी, फिर भी मेरे न्यू घमंड था, मेरी औलाद मेरा नीची नाट कोनी होण देगी। गलती हो गई बाबू। अरे बेटा, इसका मतलब तो ये ठीक कह सै। अरे तू कितने रुपये ले लेके जाया करता, अर तू कामयाबी ना होया, तन्नै आवारागर्दी में खराब कर दिया यो इसा मेहनत का पीसा। हैं? मैं कड़े तै आवेंगे इतने पीसे? अरे मैं तेरी खातर कितनी लड़ी इस कुणबे गेली। अरे बेटा, तन्नै तो जीवदी ए मार दी रे मैं। बता, ले लो औलाद पर भरोसा कर ल्यो। मैं बताऊं राहुल, मैं जितना प्यार करूं ना, उतनी नफरत करण भी जाणू हूँ। या मेरी माँ है, मैं मेरी माँ की भी कोनी सुणी ना। अरे के कर राख्या है? किमे कोनी कर राख्या मेरे यार, पेपर खातर पीसे लेके जा, फार्म कोनी भरे। अरे गलती होगी चाचा। गलती होगी? या गलती सै, देख ले, देख ले तेरे चांद का काम है। अरे भाई। सिर पर धर राख्या था। अरे देख, दोनों छोरियां सिलेक्शन हो गया बैंक में। वो के हो सै? नौकरी लाग गई। माँ। नहीं, तू बता दा। बैंक में लाग गई दादी। नौकरी लाग गई? हाँ। अच्छा। ये पीसे ले आऊंगी ये, हैं? बहुत ही बढ़िया है बेटी, मेरी तो बेबे इसी आंख मूंद री थी, बस मेरी गलती कोनी बेटी। देख, किते सुणा थे ना, उसकी छोरी न्यू लिकड़ गई, उसकी छोरी न्यू होगी। बस मन्नै सिर्फ ये लाल लुगड़ी की इज्जत का डर लागा था बेटी। और मन्नै तो बुरी थोड़ी लागो सै। अच्छा, मेरे तै न्यू बता, हाथ की पांच उंगली के बराबर होया करें? बेटी, बड़ा आदमी नै तो यो डर बहुत हो सै। Our new कहा करें, इज्जत तो बढ़ गई, किमे कोनी। आज मेरी खुशी का कोई ठिकाना कोनी। अरे मेरी पोतियां सैं ना, न्यू कहती मेरे राहुल का गेल लाग रहा सै, राहुल का गेल लाग रहा सै, देख ले तेरा का काम। देख ले ताई। एक मिनट। अरे भाड़े, भाड़े खातर चीख्या कर, अरे भाड़े, भाड़े ले जानी छोरी। सुन तो, हाँ। माँ के कहे, पिलसण में के बता, बता। के बता? इब का मन्नै पिलसण मिलेगी ना, 3 महीने इकट्ठी हो रही सै। मेरी बेटियां की खूब सुथरी सुथरी, बहू सी ये सलवार ल्या के दूंगी। माँ, तेरी पिलसण की जरूरत कोनी, एक एक बात लेके आऊंगी भी नाला तो नहीं है। मैं कहा करे, स्याणे माणस कहा करदे ना, बोले अनपढ़ आगे चाहे किमे भी बोली जाओ, कोई फर्क ना पड़ता। बस मन्नै तो न्यू लाग्या करता, या पढ़ाई घणी बुरी चीज सै। अर मन्नै न्यू ना बेरा था। माँ, तन्नै बिगाड़्या ही। अणकी तो बस सिलवार सी ल्याके देगी, वो तेरे लो घाघरी हो सै ना, वो पहरा दिए। अरे राहुल है, मेरे कानी देख, ये बालक तो कामयाब होगी अर तू रह गया। क्यों रह गया बेरा है? तेरे लखणां कारण। बेटा, तन्नै पढ़ाई करनी थी, तन्नै माँ बाप का विश्वास तोड़्या है, अर सब तै बड़ा विश्वास तोड़्या किसका बेरा है? ये दादी का, तेरी का। मेरी भी माँ है या। अरे बेटा, देख मैं पोतियां नै बात बात पर धमकाया करती, बात बात पर दुदकार्या करती। भगवान माफ करिए, मन्नै तो बहुत अच्छी लागो थी बेटी की। अरे खुशी है बेटी, मैं तेरी दादी गेल्यां भी घुळ्या, सारे काम करे, कौन सी ने मेरे तै न्यू कोनी कही, अक बाबू, मैं नौकरी लाग गी। छोड़ सारी बातां नै। हाँ। मिठाई ल्या, अर गाम में बांट के आऊंगी। आ जाके। माँ, बेटा चिंता ना करे, अगली बार लाग जाएगा। ठीक सै माँ। ठीक। ए माँ, ठीक सै ने? हाँ। बनाओ तुम्हें चाय पानी, और मैं इतने मिठाई ले आऊं, ठीक है? और बेटा, पढ़ ले तू भी। आ जा तू, आ जा गेल्यां, मन्नै बेरा तू मानना आज कोनी। अच्छा। सारा गाम में बांट के आऊंगी, तन्नै भी खुआऊंगी। मन्नै तो पहली बात आई यार, सुने। न्यू तो कौन कहेगी, काला मुंह को जाम गयो। ना बेटा, ए बेटा, तेरी सोच बढ़िया थी। भला हो तेरा। हाँ, सुन और बेटी, ए, मन्नै तू भी माफ कर दे। तेरा के के सुनाया कर दी। और तेरी पुरानी राम राम भाइयों, स्टोरी तो हमने देख ली। पुरानी सोच, पुरानी सोच ने बदलो, क्योंकि बदलने की ज़रूरत है। आज म्हारा देश ओका चांद पै जा लिया है, अर चांद पै जाए पाछे भी हम जमीन पर पड़े रवांगे, तो भाई देश का के कसूर सै, अर को कसूर सरकार का। सरकार तो या कह है, अक बेटियां नै आगे बढ़ाओ, हम थारे गैल सां, खूब तो मदद करण ला री सरकार, अर खूब छोरियां नै वजीफा वगैरह, ड्रेस वगैरह, सारी चीजां मदद करण ला री है, अर फिर भी जै हम नहीं पढ़ावांगे तो भाई छोरी तो पाछे रहेंगी। कहने का मतलब ये हो कि छोरी है, छोरी हो चाहे छोरा हो, पढ़ाओ, उन शिक्षा तै अधूरे ना राखो। अगर वे शिक्षित होंगे तो हमारा देश भी शिक्षित हो जाएगा, और देश शिक्षित हो जाएगा तो भाई गरीबी दूर हो जाएगी। और सरकार न्यू कहे ना, गरीबी दूर करांगे, गरीबी दूर न्यू कोनी होवे, गरीबी दूर होगी हमारी पुरानी सोच बदले तै। अगर हम पुरानी सोच बदलांगे तो हमारी सोच भी नई और हमारा देश भी नया। और आने वाले जो ये आज के बालक सैं, वो किसी ने कह रहा है कि इंसाफ की डगर में बच्चों जरा संभल के, ये देश है तुम्हारा, नेता तुम ही हो कल के। तो भाई, जो ये बालक सैं, ये कल के नेता हैं। अगर इन्हें हम नहीं पढ़ावां लिखावांगे तो ना तो ये नेता बन सकेंगे, ना देश नै संभाल सकेंगे। इन्हें पढ़ाणा बहुत ज़रूरी है, इनको शिक्षा देणी बहुत ज़रूरी है। अगर ये पढ़ लिख गए तो शिक्षा अपना आप आ जाएगी, देश भी आगे बढ़ जाएगा और पुराने जो विचार है वो भी अपना आप बदल जाएंगे। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।